न्यारी आग पड़े सै, धो दिए के सारे? धो दिए माँ, मैं लागी रहूँ काम के, हैं? एक उसने देख ले, इब लग कोनी उठ्या, सुत्या पड़्या है। नी कोनी कोई काम देख ले। हद कर दी भाई इस टिंगर ने भी, इसकी नींद ए कोनी पूरी होने। अरे टिंगर है। हाँ। अरे के करके छोड़ेगा? खड़्या हो ले नै, किमे काम धंधा देख ले। कोनी उठदा यो। खून खा लिया भाई, के कोनी उठदा? सबेरे सबेरे भूंडी लागू बोलदी आनी भी। किमे दिक्कत सै के माँ? बताओ, उठ के मुंह भी कोन धोण देंदे। भाई, तू कोनी उठा सांझ ताई, कोड दिन चढ़ रहा है, कितना काम कर लिया हमने, कोई टेम भी होंदा होगा उठण का। थारा काम करण का टेम सै, तामे रात ने तो 12 बजा द्यो सोंदे होणी, तड़कन ताम 4 बजे बड़-बड़ हांडण लाग जाओ हो। तो क्यों हांडण लाग जाओ, इस बात का भी बेरा होगा। हम अपनी जिम्मेवारी समझां सां। यो क्या ही कर्म का होंदा, तो मन्ने क्यों सुणनी पड़े इतनी? तन्ने कोई किम्मे कोन कहंदा, अर जो कहवै है उसका के कहणा पुगा दे है तू? के काम कहा था मन्ने तेरे ती? तेरे आले काम कोई काम कोनी, ध्यान करके काम देख ले कोई, चेचर ना करया कर। अच्छा, मेरा कोई काम कोनी है? पिंडी जमा टायर बरगी हो रही है, बे माँ पा कोन जांदे इस नौकरी नाकरी पे। कौन सा काम ढंग सर करे है तू? चार दिन उस नौकरी पर, चार दिन उस नौकरी पर, न्यू पेट भर जाएगा? तो फिर कोए ढंग सर की पाओगी जिद्दे तो करेगा बंदा। कौन सा है ढंग सर का काम? भाई। एक जियां नीत टिका ले। काम तो किम्मे हो चाहिए, देख मेहनत तो करनी ही पड़ेगी। माँ, मेहनत भी देखी जा करे है, मेरे ससुरे ने गेट पै खड़्या कर दिया, ओड़े तो मच्छरां के सिवा किम्मे आंदा ही कोनी। न्यू सोचा भाई माणस मुणस आगे, साधन सुधन आगे, देख के टाइम पास कर ले। ले। टाइम पास करण जाओ, कूड़े काम करण जाओ, न्यू बता पहली तो। अरे न्यू है ना, ऊपर तै आके कोने पड़े। न्यू और बतावे, मुश्किल काम, गेट पे ही बैठना था। एक काम कर ले तू, तत्ता पानी कर ले गद्दनी तै। यहाँ पां सेकणे पड़ेंगे, न्यू तो चैन ए कोन पड़े, गोली भी ले ली थी मन्ने तो आंदी। अरे ओड ओड गाभरुआं के पिंडी दुखां सै, तो म्हारा तो कोई ठिकाणा है कोनी, हैं? माँ, यो कोनी कामयाब होवे। क्यां तै कोनी होवे, अपने आप कर लूंगा मैं। कद कर लेगा? बुढ़ापा में जाके? एक तो स्थिति टिका ले माँ, किसे काम खातर जाऊँ ना, सब तै पहला नाक या मारे है। अरे असल में तो या ही कोन बणन देंदी। या किम्मे कोन कहंदी भाई, या आपका घर का काम करी जा है, जो इसका करण का सै वो। अर जे तेरा बस का नी है नी काम करना, तो मैं चली जाऊंगी बाहर, मैं देख ल्यूँ कोई नौकरी, बैठे रहिए घर ने। आपे कर ल्यूँगा मैं, घणी सलाह की जरूरत कोनी। माँ, या नहीं करन ताता पानी, तू कर दे। बहुत बढ़िया भाई, हैं? कम तै कम न्यू सोचनी चाहिए। अरे उम्र तो म्हारी सै, हम बाट देखां हां, अक म्हार खातर बालक पानी ताता करें, हम नहावां, अर तू म्हार पे निर्भर सै। अरे न्यू बता, म्हारी पिलसण में कितना काम चाल जाएगा? चालण लाग रहा है ना। अरे चालण लाग रहा है, के चालण लाग रहा है, हैं? तू देखिए बे माँ, एक दिन मैं इतना बढ़िया काम पकड़ ल्यूँगा, जो सारा आसपास में चर्चा हो जाएगी और नरे रुपये आया करेंगे, ठीक सै? माँ। मेरे जिंदा जी तो बेटा मन्ने आस लागे कोनी। मरया पाछे तो बेशक किमे कर लिए, दुख पाएड़ा। जब तन्ने न्यू बेरा था, तेरा बेटा इसा है, के जरूरत थी इसका परथावा करण की? मेरे और कर्म फोड़ दिए गेले। ताता पानी हो जाना, तुरका मार दियो। हाँ, इतना बनड़ा सोवेगा यो आराम तै। अरे चा पानी तो पी ले इतना। माँ, मेरे तो कर्म फोड़ दिए थमने। इसा घर में आ गई। बात ना, कर लेगा काम धंधा, इबे हम दिखां सां ना, इतना थोड़ा सा, अर ना इतनी गर्मी खाया कर। माँ, न्यू किस तरह काम चाल लगो? तड़का नहीं आना स्याणा भी होगा, कमा के कौन देगा? कमा लेगा यो, चाल। आ जा, और भी काम पड़ा हुआ, बंदड़ी तो क्या एक हाथ लगाओ कोन की। बाल्टी ले आऊं। बाल्टी ठा ले। ले, मैं पानी ताता धर दूं। कोशिश तो बतेरी करी, फिर भी सात क्वेश्चन रह गए। सात क्वेश्चन वाली बात न्यू है, नेगेटिव मार्किंग तो ना करके ही है, अगर नंबर कट जाए। पागल सो के, नेगेटिव मार्किंग क्या ना कर काम थी, पर देखो। नंबर पड़ जाएगा, कोन पड़ जाएगा, न्यू बता। हूँ तो क्वेश्चन सारे सही है मेरे, न्यू तो मन्ने पक्का बेरा है, बस जो दो क्वेश्चन रह गए ना, उनका नहीं दिमाग खराब हो रहा है। हो रहा दिमाग खराब, तावले तावले डंग टेक ले, मन्ने दुकान पर जाना सै, तेरे गेल गेल हांडी जाऊँ मैं भी। अच्छा, नौकरी लागूं जिद घर आए लेके आऊंगी रुपये, बाहर ना गेर के आऊं मैं। अच्छा, चाल। साला बस साला है ना, 5 रुपये रख गया। ये पाँच पाँच करके सवारी आगे बहुत रुपये रख गया। ओए, ना रख गया तो। हाँ भाई, लागी होगी नौकरी तो। माँ, नौकरी भी लागांगे, मेहनत कोनी करण लाग रही। किसी बात करणा री माँ, पेपर तो दे के आई सै, लाग जाएगी नौकरी भी। अरे बेरा ने कितने पेपर दे लिए, घर का काम और थक जा है पेपरां का चक्कर में। तो एक बात बता, पढ़ाई लिखाई का फायदा के, फार्म नहीं भरांगे तो? फार्म भरांगे जब तो नौकरी लागांगे। भाई, कितने फार्म भर लिए चाहे, या तो लगदी कोनी। तू भी बोलण ना मर रहा है के? हैं? किमे दो आन्या का धंधा तो देख्या कोन जांदा, हंड गट्टे भी ढांदा। तो लगण तो पहले कसूर क्यों काढो हो? तो एक बात राजी कोन के? तो तू एक बात बता दे ना, उरे अंदाजा लगा ले, तेरे तो कितना ज्यादा पढ़ रहा हूँ अभी मैं, मेरा सूत कोन बैठा। तेरे तो नीत में खोट सै। को भरता ने, और फार्म भरा है तो पेपर कोन देण जांदा तू? ए माँ, काम करे तो। ये तो सारे पढ़ रहे हैं, एक मैं हूँ अनपढ़ घर में काम करण ने। घर ना पढ़ती है, रोला रबता करना था के तमने? और हम किते रोले कर देने, फिर भी न्यू है, थोड़ा बहुत तो घर का काम इसने करना चाहिए। या एकली दुखी होई रह सै। के जमा ना कर दी, काम करण लाग रही है। के कदे तो फार्म भरण जाऊं, कदे कोचिंग सेंटर पे जाऊं सूं। तो वो भी कोई काम में है? ये बता, बोलो मत, वा पीढ़ी जाण लाग रही है भाई। या भाभी तो न्यू साड़ी रंडी जाता नहीं, बता कदे एक ही मना काम कर दिया। तू क्या काम करे भाई? कौन है? तू भी तो ठाले पड़ा रहा है। मैं मेरा तो करूँ हूँ जो करण का है। अरे भाई, थम तो सारे कमेरे सो, हम कोनी करदे काम बस। आप आई ठाली बैठे हैं माँ, चाल, इनने के कहना है, काम लाग जा। मैं तो किसे ती किम्मे कोन कहंदा, लेकिन मैं न्यू कहण ला रहा हूँ, खामखा टाइम खराब करण ला रहे हो तुम सारे के सारे। अरे डट जाओ, के करके छोड़ोगे? अरे भाई, रही बात है, मेहनत कर रखी है, कदे तो फल मिलेगा। मिल लिया फल, पूछे कोन मिला। एक बात बताऊं, घर क्यां का पहला रोना पड़े है ना, जिदे यो हाल हो रहा है, नीब ना तो कदे की लाग ज्यूं और सबका माथा तोड़ी पड़ी रहे। भाभी, मेरी बात सुन ले, देश थोड़ा बेरोजगार है के? तेरे खातर लिस्ट खाली पड़ी है। तो तेरे के घुंघरू तोड़ लेगे भाई हमें? किम्मे कोन तोड़ रख्या, मैं तो न्यू कहूँ उस कानी देख लियो किम्मे, वो इस तरह लागा दोनों घर की नौकरानी है, बता। सूं ए मैं तो नौकरानी, मन्ने न्यू लागा मेरे बाबू कने फोन करके बतानी पड़ेगी सारी बात। ए बेबे। काम कोनी चाले। पढ़ा लिखा फार्म भरे, हम के नाटे थे। अरे डट जा, तेरी तनख्वाह ना वा सारी इसके फार्मां में चली जा है, और कोनी लगा या नौकरी, रहण दे, क्यों खर्चा करया करे बेकाम का? दो आने घर में काम आ जाएंगे। इतनी भी कम कोनी लिखाऊंगा और फार्म भराऊंगा जब भी तो लगेगी। लाग ली। इतनी भी कम कोनी पड़ रही, दो एक क्लास पाछा हूँ तेरे, मैं भी फार्म भरे करूंगी आज के बाद। ये ले, या एक कसर रह रही थी। चल, और लुगाई से ना दो दो आने जोड़ के ना घर का सामान लिया सही ना, क्या का लोभ कोन्या। मेरी बात सुन माँ। के? कर दे ताता पानी, कसूती भड़कवा हो रही है। वो तेरे तो घणी भड़कवा तो मेरा हो रही सै। अरे हो रही सै, लड़ दुआ पा एक काम कोन बनदा पसे। करड़ा काम हो गया, सारे दिन आ रहे हैं। अरे जी ना तो थम आ रे सो, सामने धंधा ने। मेरा रेत भर जाएगा ना। रेत तो भाई साफ तो करो कोनी, अब पे तो किम साफ हो पड़ी है बिना काम। ये हो गया। अरे डट चा, तोड़ेगा के इसने? नुकसान करने वाला। डटदा तो कोनी यो। डटदा कोनी, प्लास्टिक का सही हो, लोह का कोनी। और कमा के ना सामान ले आओगे ना, जिद बेरा पाटेगा। फिर के बात होगी, ले आवांगे आगे। बेटा, कमा के ले आओगे ना, उस दिन न्यू लात कोनी मारो, यो तो इस बहुआ का ल्यायोड़ा है ज्यादा। और जब टूट गया ना, तो मेरे पे रुपये मांगोगे, अक ल्या माँ, दे रुपये, कूलर ल्यावांगे। किसने समझाण ला रही है तू? इसका समझ में कोनी आवे। हाँ भाई, दो आन्या धंधा करता, वो भी छोड़ दिया तने। मन्ने क्या छोड़ दिया, अगले दुकान बंद कर दी। मैं तो कहूँ थी बाबू इनने, और कोई काम धंधा देख ल्यो, के उसे गल्ला आँख लाग रही है। जब पढ़ा लिखा हूँ, फार्म में भरना है, तो वो काम करूंगा। ये जिस काम का बेरा नहीं, वो काम करना फायदा के है? अरे बेरे ने छोड़, जड़े तू काम करे तो उड़े तेरे भी तो गाहक बने होंगे, हैं? फिर गाहक बनत क्यों है? फिर तो अपना धंधा कर ले। लैपटॉप ने के मैं कागज पत्री ने मेरे धोरे, न्यू के कर ले, खुद का करूंगा ना तो कम से कम लाख रुपया चाहिए। मेरी बात सुन, 1 लाख का जुगाड़ तो कर दूंगा, फिर टिक के धंधा कर लेगा कि नहीं? है? तसल्ली सै थारे इनकी? तसल्ली तो करनी पड़ेगी। तसल्ली ना, फिर क्या तो मन्ने काम की कहो। तो जब बाबू कहण लाग रहा है, तो थम भी सुन। तो मैं करणा नाटे हूँ, कर लूंगा, ला, ला, दे दो रुपये। तो नटदा भी कोनी, करदा भी कोनी ना। अरे को ढीम सै सराला, उसने भी किमें धंधा कोनी करना। हाँ, तो 2 मिनट खड़े हो जाओ। ये ले बस, कह दिए, बस जोर इतना पड़ेगा, भाज लेगा। काम की ना कहो इन्ने। मेरी बात सुन, हाथ पांव जोड़ के ना उसका काम देख्या है, कह दिए इनको बेटा टिक के काम कर ले, बड़ी मुश्किल हो जाए आजकल काम टोहना। एक बात बताऊं थारे तै, या रुपया की आंत हमने गलत भर ली। ये लाख रुपये लेके ना, ये बंदड़ी के फार्म भरवा देगा, फिर ये भी आपां ने तारने पड़ेंगे। तेरी बात ना मैं समझू हूँ, फिर भी न्यू बता, इनका चार ने हाथ पर नहीं धरांगे तो किमें काम कोनी करें, और काम नहीं करें तो बैठाई क्यूकर खुआ देंगे। माँ, मेहनत करण लाग रही हूँ ना, तो नौकरी भी लागूंगी। और रहगी बात इनकी, जब पीसे मिल जाएंगे तो काम धंधा भी करेंगे। और माँ बाप तो बालकां का हौसला बढ़ाया करें, थम तो तोड़न लाग रहे हो। छोड़ इन बातां ने तो, मन्ने बता, मेरे गेल प्लाट में चाल, उड़े वो पूली पड़ी है और वो डांगर ससकण लाग रहे हैं, गर्मी में माणस का जी लिकड़न लाग रहा है। हद होगी माणस, नरे दिहाड़े दिहाड़े सै, एक वो बरंडा कोनी बनवाया जांदा उन डांगरां खातर। तेरा दिमाग खराब हो गया के? न्यू बता, ये बालक किमें काम करे हैं, बरंडा बातां तै बन जाएगा। आजा। चल। चल। इन कड़ियां ने के देखण लाग रहे हैं? खाण ने कोनी देंदी ये। पेट भरण खातर कोई काम देखणा पड़ेगा। काम की सोचण लाग रहा था मैं। अच्छा। हाँ। सोचे सोचे काम मिल जाएगा? ऐड जवानी पैर में, कोई काम कोनी करण लाग रहा तू, फिर बुढ़ापा में जाके टोहेगा के? बुढ़ापे की बात कोनी, मेरी बात सुन। काम आदमी नै इसा ए करना चाहिए जिसते एक अच्छी तो रिप्यूटेशन बने, ठीक है, और तनख्वाह भी चोखी आ जा, ना गात ना जलावे, मान्नै है? यो काम तो जद बन सके जब खुद की प्रॉपर्टी हो। है के थारे पल्ले किमे? मैं तो छुटा लग गया था इस काम धंधा का, किमे बरकत ही कोनी होंदी इस ढूंढ में, किमे तो यो गेल गेल लाई जा है। पहला तो न्यू कहंदा मैं या पढ़ाई करूंगा, वो करूंगा और न्यू करूंगा, सीख साख के मेरा ससुर ने, और यो गाम में पकड़ लिया, 150 रुपये पकड़ा हो दिहाड़ी के। वो 150 रुपये तो लेके आवे, तू के लेके आवे? मैं उसकी तरियां न्यू चिल्लर चालर कट्ठे कोनी करूं, आपां तो किते न किते मोटा दाव मारांगे। तो के करेगा गुग्गा, न्यू तो बता दे मन्ने। मन्ने बात कर रखी है उसने, मेरी गेल्यां रहा करदा ना, जद वो भी बड्डे बड्डे सपने लिया करदा, और हालांकि कुछ तो सपने उसने पूरे भी कर लिए। गुजरात जा रहा है, न्यू बोल्या एक बार आड़े सेटलमेंट हो जा है, तेरे धोरै फोन कर दूंगा। अच्छा, गुजरात के काम टोहया है, जद उरे काम कोनी कर सकदा? अरे उड़ै मिल सै वा कपड़े की, उड़ै मैनेजर मनूजर आली पोस्ट पास्ट पे बात बन जाई। मन्ने कंप्यूटर बहुत अच्छा तरीका चलाणा आवै। कंप्यूटर का काम तो उरे बतेरा है, फिर तन्ने करणा तो कोनी। तू तो टेम काटदा फिरै, घंटा कट गया, 2 घंटे कट गए, रात कट गई, दिन कट गया। घणी कसूती बेकार लुगाई है, जमा जी ना रही है। अरे लुगाई तै न्यू कहा कर अपणे धणी नै, तू मेरे धोरै रहो, आड़े घर नै बैठा दिखी जा, मन्ने कोई धन माया की जरूरत कोनी। और तू गदड़ देणी बाहर काढण लाग रही है, लिकड़ जा, लिकड़ जा। जी नै तो आई रहूंगी, घरां रहवै नी उनमें गुण होवै, तेरे में के गुण है? जमीन जायदाद थारे पल्ले नी, काम तेरे पल्ले नी, सारे लोग मन्ने कहण लागे। बाहर नै मैं लिकड़ के जाऊं, तू कोनी। के करण लागे? तेरा भाई सै खुद कामयाब है। क्यों? के धंधा टोह रख्या उनने? 5 रुपये की घिया ले लो किलो, 20 की ले लो, 25 की बोल दी। कदे टमाटर बेचण लाग जाए हैं। मेहनत करे वे, पहले घिया तोड़े फिर बेचे। किमे तो कमावे है, तेरली ढाल बेड तो कोनी तोड़े। लस्सी तो रखी के फ्रिज में? बस, उठ के खाण पीण की चीज दे दियो इसने, नहाण ने पाणी दे दियो, बटेऊ ने। के बनड़ा बनेगा तू? उठ के जाणा पड़ेगा। जावे क्यां ने? पड़्या रे बेड पे। न्यू ए काम चाल जाएगा। बेरा नी मोटी बुद्धि का, मेरे पल्ले लागणा था के। छोड़ छाड़ के जाणा ही पड़ेगा इसती। ममता ए। हाँ माँ। ए लहसुन तो ले मन्ने छोल दिए, अर बेबे मिर्च थोड़ी गेरी है, सेधां सै मन्ने तो। पेट में गोली हो ज्या सै। माँ, कम के गेरी है? फीकी फीकी सब्जी अच्छी तो ना लागे। अर जित लगे ना सब्जी में चरचराट ना हो ना, इतना के खाण का मजा? बेटी, ये लाल मिर्च निरी सेधण की सै, मेरा तो सारी हाण काळजा बळी जा सै। न्यू कर ल्यांगे, हरी मिर्च ले ल्यांगे आज, अर वे गेर लिया कर। भाई माँ, गेर तो ल्यां हरी मिर्च भी, पर सब्जी का रंग तो सुथरा ना आवे ना, धोली धोली रही जा है, देखण में भी अच्छी ना लागे। ए बेबे, इस तेरी सब्जी का रंग का चक्कर में हम बीमार हो जांगे। ए माँ, जद लग मैं सब्जी रोटी बनाए करदी, कोई शिकायत आई थारी? ए, शिकायत तो किम्मे कोन्या थी, बस या इसने समझाऊं सूं। इसका ध्यान बेरा नी किन्ने रहवे। बेबे, कोई बात कोनी, ठीक सै माँ, मैं हरी गेर दूंगी, टाल कर दूंगी। और के, बीमारी तै दूर रहो उतना ही अच्छा सै। और किसी ने घणी खाणी भी होंगी तो पिसी पिसाई आऊं सै आजकल मिर्च, मिला के ना खा लेंगे। ठीक सै तो, मैं तो थोड़ी सी गेर दूंगी आज माई। मैं कही थी तेरे ताई, ढंग से क्वेश्चन करके ही ना करके ही। के हो गया? नेगेटिव मार्किंग है। तो नेगेटिव मार्किंग तो करिए आ लिया रिजल्ट, रहगी ना? रहगी? इन्ने तो यही बहाने चाहिए, इब और फार्म भरवा दियो, फूके जाओ रुपया ने। मैं न्यू ए नाट्या करदी, मां रहण दे, क्यों पीसे लगाण लाग रहा खामखा ने? स्याणा, नू किस तरह हो सके है? न्यू हो सके, तू खुद कहो थी, सात क्वेश्चन मैं छोड़ के आई। हाँ, तो सात क्वेश्चन तो रहे थे, बाकी तो मेरे सारे ठीक थे। घर आके मिलाए भी थे मने। ये हांड हांड के मेरा टाइम और खराब करवा दिया तने। ना स्याणा, मने पूरा विश्वास है मैं पास हो रही हूँ, और मैं दोबारा रीचेकिंग के फार्म भरवाऊंगी। ए हो रही है रीचेकिंग। सुन गी, घर का काम धंधा कर लिया कर। अरे टिंगर, इबकै जब फार्म ठा के चाल्या है ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, बता दिया। और पीसे लगाण की कोई जरूरत नहीं सै। क्यां फार्म फूर्म भरा थे, जब या पास होगी, नौकरी लागी। ये काम ना घर लुटवाई जाएंगे तुम्हें। हाँ, क्यों थी? ले, ज्वाइनिंग लेटर। चंपा, मैं नौकरी लाग गई। माँ, तू कहे थी ना, मैं नौकरी ना लागू। देख, इब थारे घर की बहू है ना, ड्यूटी पे जाया करेगी। अर सारे न्यू कहेंगे, "देख, पवन के छोरे की बहू नौकरी लाग गई।" इब तो राजी सै ना माँ? माँ ने के दिखाणा, माँ तू के पढ़ रही है, तन्ने के बेरा, काला अक्षर भैंस बराबर। या बात बाकी तो ठीक है। ठा के धर दो, अपने घर में खुशी आई है। हाँ। तो खुशी आई है, तम खाली आगे हाथ हलांदे, किमे मिठाई सिठाई ना लिया और? क्यों, घणा बना ले थोड़ी बहुत, और बाकी हलवाई तै कह राखी है मन्ने। ठीक सै। अरे कह के राखी, तू ले आ भाज की, जा। ठीक सै, मैं लेके आऊँ, इतने थम तैयारी कर ल्यो, क्यों बना ल्यो। माँ, मैं खीर बना लूँ? हाँ, तू के, मैं बना दूंगी खीर तो। हाँ जी माँ। आए ममता। हाँ माँ। मन्ने तो बेबे इसमें किते लीकेज लागण है, ठीक सै? बेरा ना के गड़बड़ हो रही सै फेर। गड़बड़ के, रोज लगाए जाओ इस पर रुपये। जमा बारणे नेड़ के बैठ जाओ। तू? प्रदीप, तू न्यू क्यूकर रे? बे माँ, मैं तो बच गया, नहीं तो ट्रक आला दरड़ जा रे। के हो गया रे बेटा, तू ठीक तो सै ना? कित्ते कोनी इस पे बिजली पड़ी, दुनिया कमा के खावे है, पर इसका आवे पसीना। के बात होई है? भाभी न्यू बता, सुसरे ना तो दिन देखते ना रात, गद्दने वो मोटरसाइकिल पकड़ा दे, माँ फटफटी ही, आगला टायर कित्ते चालेगा, पाछला कित्ते चालेगा, फलानी चीज लिया नून तो, धिकड़ी चीज नून न दिया, बता बे माँ। और वो रोड इतना भीड़ा है, नरे साधन चाल रहा, गद्दा गद्दा कोई कोनी देखता किम्मे। दुनिया के साधन चाल रहे हैं, तेरे अब्बल ना चालते, ठीक है? ममता, न्यू तो देख ले के कहण लाग रही है, और जे इसका किमे हो जा, फिर क्यां का लाग्गा? इब क्यां का लागेगी? कहण ने बात पा रही है इसने, यो कोनी किसे करम का। आए, तू तो चुप हो जा कम तै कम, तू तो सुण ले। क्यां तै चुप हो जाऊं? कितना पढ़या लिख्या है, कद नौकरी करेगा? आए, नौकरी का तो आग लागण दे, कम तै कम न्यू तो बूझ ले, तू ठीक सै कोनी, आंधे सिर पर चढ़ गई। किमे हो रहा हो नी इसके, जद पूछे जावे, चंगा भला खड़े, तीसरे दिन झोला ठावे और भाज ले। बता, क्या हो रहा है इसके? करम तो मेरे फोड़ दिए माँ तने। के करम फूट गए? बता, दिन रात कोशिश करण लाग रहा हूँ, इतनी सलाह गलत के करूँ? सलाह गलत है कोनी, नीत में कोनी करके खाण की, ठीक है? नी सलाह तो सागी घल जे, आधा देश कमांदा हांडे है, कोई कोनी घरां ठाली बैठदा, ठीक है? ओड़ बड़ा मलंग हो रहा है, घरां पड़े पड़े ने दे दो इन्हें खाण ने, सूर से ने। हद होगी बेबे, तू भी तो घर ने पड़ी है, तुम भी तो खाण लाग रहे होगे, उड़े हम खा लेंगे। या घर ना। तेरी बुआ नौकरी लाग रही है, समझ गया? फिर के बात होगी, लगी होगी 10-20 हजार की, इतने तो मन्ने देवे हैं। 55,000 रुपये दे हैं, ये तो आगी समझ में? बेटी, तू लाग गई ना नौकरी, या भी खुशी की बात सै, अर मेरा बेटा घर ना आ गया, या उससे भी बड़ी खुशी की बात सै। हाँ माँ, मैं नौकरी लाग गई तो इसका मतलब इनका पेट पालूंगी, अक म्हारा लोग लुगाइयां का पेट भरूंगी मैं? मैं खुद खातर नौकरी लागी हूँ, पूरे देश का गंद पालन खातर नहीं। मन्ने देख भी लिया और सारी बात सुन भी ली। इस घर में एक पल कोन रहूं मैं, जाऊं अपने घरां। के कहण लाग रही सै चंपा, बावली होगी के? माँ, बावली की बात सुन, इन्नू तो नौकरी पे चढ़ी भी कोनी है। अर इब्बे तो पहला इतना घमंड हो गया, अर जे तनखाह आण लाग जाएगी ना महीना आले दिन, तू तो राम ने राम ना समझे। हाँ, तो रुपये मेरी मेहनत तै आवेंगे, तेरे की ढाल कोनी। सवेरे गई, दोपहरी में उल्टी आगी। ठीक है, घर तै लिकड़या कोनी, उसतै पहला ठा कै बैग उल्टा आ गया। मैं तो एक्सीडेंट हो जांदा, मर गया यो तो। फिर सही कहूँ मैं तो। लिकड़ गया जी इसका तो। चंपा, के जिस दिन तन्ने नौकरी मिल जे नी, उस दिन मन्ने लेण आ जाइए। इतना म्हारे घर कानी मुंह नहीं कर देगो। चंपा, के करण लाग रही सै, पागल होगी के? तो ताई बरी, देख ले बे माँ, इसके लक्षण है। क्यों? आन तै पहले झोला तैयार कर रखा था इसने तो। कम तै कम तू तो समझ ले इसने, ब्याही आ री सै इसकै। के समझूं माँ? कितना क समझूं? रोज का काम हो गया इसका। तो यो दांदा घर में अच्छा कोनी हो, किमे न किमे बिघन हो जाएगा और फेर। बिघन यो करावे, मैं कोनी करती, मैं तो सांस भी कोनी पाड़ूं, कमा के ल्यावे तो। अपने आप कमा लूंगा मैं, मन्ने भी सबकी चिंता है, ठीक सै, तन्ने कोनी, लेकिन झोला ठा के ना जाओ तू। क्यां तै ना जाऊं, पूरा सुने जाऊं सबकी। बेटी, घर में एक दूसरे ने कहा भी जाया करे, कोई बात कोनी, our new कहा करे, किसे के कर्म अच्छे अर किसे के माड़े। हे माड़ा कर्मां आळां गेल मैं क्यों ब्याह दी, मैं क्यों भोगू ये? वो कढ़ाई तार दिया मैंने गैस पे तै, बन गया हलवा तो। खा बना दिया किसने? मैं तो अड़े खड़ी थी। हाँ तो खड़ी थी, आपे बन गया वो। क्या हलवा खाणा है? घर में एक नौकरी लगी है, एक छुट्टी है। नुआ छुटती रहा करे नौकरी तो, ठीक सै। और देख लिए तू एक दिन है। हाँ। नुआ छुटती रहा करे, हमने कमाणा नहीं खाणा, लोगां के दम पे पड़ना। जमा छोटी बात समझे इसने तो, हैं? करड़ा काम हो गया आज। मैं कोनी आंदी, कह दी नहीं एक बार। के ज्ञान करेगी तू? क्यों तमाशा बनाण लाग रही उरे? के करेगी उड़े बैठ के ने? तेरा बाबू खुद गया बेच के टाइम पास करण लाग रहा है। कमा के पेट भर रहे वे, उनने कोई कहणिया कोनी, तेरे आली ढाल। आजा। क्यों आड़ै लाग रही है? और बतेरी। के करेगी बावली इसके गेल्ले? यो सारी उम्र नुए रहोगा। ओए, तू घर बसाण में राजी सै अक उजाड़न में? माँ, के बेरा, या इसने छोड़ के बिग जे, तो इसका नीत में आ जे कमा के खाण की, नी यो नुए हांडेगा। हद होगी भाई, समझदार कहवै है अपने आप ने, पढ़ी लिखी कहवै है, हैं? दो आन्या की अक्कल कोनी तने, नौकरी जरूर लाग्गी। हाँ, मर गया रे, राम ठा ले मन्ने। बाबू, मैं बैठ्या, न्यू क्यूकर मर जाएगा तू? तो के हाथ अड़ा होगा भाई, तन्ने न्यू कोनी दिखदा अक तेरा बाबू बीमार सै, मर्दे नी की बे हाथ ले आई के। थोड़ा हाथ पल्ला ला ले किमे, सहारा दे दे रे। बाबू, मैं तो बांह पकड़ूं था, थमने पाछे खींच ली। पकड़ ली बांह तन्ने। तेरा बाबू आपे पहलवान बण्या रह सै। नाटगी वा तो रुपया खातर। क्यों? क्योंकि अगली की कमाई। कमाई? हाँ, न्यू कह जो बराबर में हिस्सा होगा नी, वो दे देंगे, फालतू कोनी देवां। बराबर का क्या मतलब होया? अगली बराबर नी सै। तो और ठीक कह, वा गलत कोनी कहंदी, तो न्यू के देखण रह्या भाई, हैं? के बात? हाथ पां तै लुंजा है तू, कमा कोन सकै, बळद बरगी देही ले रह्या। न्यू बता दे बाबू, न्यारा कुण होया है? सारे तो इस घर में रहण लग रहे हां, तो जो खर्चा होगा वो जो कितड़ियां ते पीसे आण लग रहे, उसे में तै लिकड़ेगा। मैं बताऊं, दो आने गोज में हो ना, तो गाम भी जाण्या कर, अर ना हो ना, तो कोई कोन जाणे। बाबू, इसने किमे कहे जाओ, इसका किमे फर्क कोन पड़े। इस बहू कानी बांगा बांगा क्यों देखण लाग रह्या है तू? ठीक कह, गलत कोनी कहंदी। जब दो पीसे कमावे है ना, तो गाड़ी में गेर के मन्ने अस्पताल में ले जाए, किसे मुंह कानी कोन देखणा पड़े। ये भांडा हाथ पसारदा, कोई दियो रे दो आने, मेरा बाबू ने दवाई दुआ के ल्याऊंगा, निरभाग किते का। बेरा नहीं, खुद में खर्चना चाहिए ना, जित तो इस घर में तै काढ ले जांगे। और खर्चा की बारी आ जाए जी, तेरा मेरी हो जावे। तेरा ना, मेरी। तने तो कमाए कमुए मिल ज्यो, जदे तो कह्या करूं, देख ले कोई नौकरी, देख ले कोई नौकरी। कुण कमाण लाग रहा है? इब्बे लगी होगी या, सारे 2 महीने हुए इसने। अरे तो कद लगेगा, न्यू तो बता दे। अभी ना बोलो इतने, लेट जाओ, आराम कर लो। लेट लिया मैं तो, ये डर क्यों लाए जाम जे है। अरे वहाँ पे रुपये तो देवगी आपका के? क्या? आधे मैं उधारी मांग लूंगा उस पर। क्या के रुपये देवगी? तेरा बाबू क्या कोई नहीं, तो चंदा करके दवाई दुआ के ल्यावा मन्ने। जा मरण दे मन्ने, मर जा, मैं कटा गिरा दे। उसने एक ही बात कह दी, अक मेरा औलाद। तो समझा कोनी के? नौकरी लाग दी, न्यारे हो गया, न्यू समझ ले। बस। इसे क्या ना समझाण लाग। थोड़ी न्यू शर्म है, गेले रहण लाग रही है। मैं उससे बात करके बाबू, इतना तू आराम कर, ठीक सै? कर लिया मन्ने तो आराम। छोरी जाम दे, बैठा के नफराम हो जाए। राजी होगी, मेरे तो छोरे हो गए दो। ना बोलो इतना। बोल लिया। बीपी और हो जाएगा खामखा ने। बीपी। माँ। और सांस ऊपर खड़ा हो रहा। हाँ। वे गोली दे दी थी कोनी बाबू ने? हो रही है भाई गोली, मैं तो छक दिया गोली लेके ना, राम जी ठा ले तो बढ़िया हो जाए, कटा रहा है। थोड़ा सा दलिया बनाऊं फिर मैं खा के। आई थी रुपये मांगण, मन्ने तो कह दिया, आधे रुपये ले ल्यो म्हारे हक के, चाहे कोई ले ल्यो। अकाले के बात होती इसका में, बाबू बीमार हो रहा है, रुपये दे देंदी। बाबू तेरा इकल्ले का है, उसका कोन लागदा है? किमे बीमार सीमार हो, किमे हाड हुड टूट रहे हो, भाई पे तो गोड्या तै चाल्या कोन जांदा, किमे तकलीफ हो ने, जित तो सोचां भी, पड़े पड़े ने किते ने मिलण लाग रहा है, और जित लग इसके ऊपर खर्चा नहीं पड़ेगा ने, इतना यो जमा नहीं करता लिकड़ के दे। तो इसका सिखाण के चक्कर में बाबू जागा मर, लोग न्यू कहेंगे। हाँ बाबू। कसूता है भाई, बैठ के आड़े भाभी के सहारे, और इसे की बात सुणन ला रहे, इसे की मानण ला रहे हैं। फिर तू बिठा ले गोड्या में, मेरे धोरे बैठने। एक बात बता भाई, तू तेरी घरआली के ना मानदा के? मानण की बात ना, जायज मानी जा रहे हैं, न्यू कोनी बेतुकी बात मानी जाए। बाबू बता खाट में टसकण ला रहा है, उसके रुपये देने तै नाटगी। के बात? तू मांग के लिया रखा है? अक स्टेशन पर तो ठा के ले आए थे। मांगण की बात कोनी भाभी, मेरी बात सुन। देख, आधे रुपये तो तू खुद न्यू कहे कि हम दे देंगे, लेकिन आधे रुपये तू मेरे ते उधारे दे दे, पाछा मैं कमा दवा के फिर दे दूंगा थारे। कद यो कमाओगा, कद यो उल्टे देगा, कद मैं इसतै आस करूं अक मेरे रुपये उल्टे आएंगे। बात बताओ भाई, घर का सारा खर्चा उठाण लाग रहे हैं। हम तो बेहुदे हो रहे हैं। हैं? थोड़ी बहुत शर्म सै कोनी? मेरे सारी शर्म है, लेकिन हम कित्ते आगा खींचांगे, न्यू बता। जद ये फार्म भरण जाया करदी, पेपर देण जाया करदी, थारे माथे तोड़ी पड़्या करती, अर आज दे दे रुपये, दे दे रुपये। हाँ, तो जिदे दी ढूंढ में घाटा रहा है, जो रुपया देना है, उसे ने उड़ा लगा देंदे तामे सीएससी सेंटर पे, तू गोदनी कह देंदा, मन्ने 150 रुपये दे अगला, मन्ने तो कदे ठंडी आंदी देखी ना, सारे रुपये घाल दिए। तो घाल दिए तो आज नौकरी लाग गई, अर थारा घर का खर्चा चला रही ठीक सै। तो घर का खर्चा की चला, बाबू का खर्चा घर में कोनी आंदा के? हम तो नाटदे कोनी रुपये देण तई। बाबू घर में है, ले आओ रुपये, पर कमाओ और करणा सीखो, हिस्सा ले ले। या इसा आली बात कित तै आएगी? मन्नै तो न्यू कोनी बेरा पाटण लाग रह्या कि घर में चाल के रह्या है। बाबे, एक बात बताऊं, नौकरी देश लाग रह्या है, लेकिन तेरे तले तले। सारा देश लाग रह्या है, तू भी लाग जिए रे। तेरे किसी ने कागज पाड़े थे? मैं भी लाग जाऊंगा, क्यों चिंता करे है? इब ताम न्यू बताओ, पीसे दोगे कि नहीं? लाग जांगा, लाग जांगा, कहण कहण तै लाग जा है। जा किते कोई पेपर देण। ठीक सै। सारा दिन खाट तोड़ी जा तू। काम करया, भीतर। रोटी खाई है, पसर गया। बस। मैं मेरे यारे प्यारे धोरै जाऊं। जा। हाँ, यारे प्यारे दे देंगे तेरा खाण नै। दिख्या, यारे प्यारे दे। न्यू को देखा ना, अपनी तैयारी करूँ, को साले नौकरी ना मिले तो कम तै कम खुद का काम तो कर लूँ। सही सै, जाण दे, बेरा तो पट्टैगा, यारे प्यारे काम आवे हैं अर घर के काम आवे हैं, ठीक है। कोई चीज ठिकाणा पे कोनी पांदी। ये भी खराब होणे थे, टोटे में टोटा बण्या रहवै सब दिन। ले। कोनी। आ गया के मुंह लटका के ना? अनिल नाट गया, जिब तो फोन पर न्यू कहवै था, आजा भाई, घर नै जाए, उसकी माँ गळ में घलगी, न्यू बोली म्हारा ए काम कोनी चालण लाग रह्या। जदे तो कहूँ मैं तन्नै, कोई काम देख ले, शर्म आण लागी मन्नै। किस किस धोरै जाओगा रुपये मांगण? किस किस की बात कोनी यार, न्यू बता, जो नौकरी नाकरी लगी है, जो हांडा फिराई हुई है, फार्मां के पीसे हैं, वो किस घर में तै गए हैं? इसे घर में तै गए होंगे। मन्नै भी तो किम्मे काम करया होगा कदे, जिस काम करण तै वो रुपये आए हैं, न्यू थोड़ी है कि जिसका हाथ में आए उसे नै कमाए हैं। इस बात नै आज कोई कोनी जाणदा। अगली नौकरी लाग गई, इसे बात नै समझै वा भी मैं सब तै बड्डी हूँ इब। बड्डी बण ली, घमंड नहीं करणा चाहिए आदमी नै, घमंड बेरा नी कद टूट जावै। मन्नै भतेरा टेम काट लिया लोगां की सुण सुण के। काम करण खातर इब मन्नै बाहर जाणा पड़ेगा। कित्ते जाण की जरूरत कोनी, अपणे आप देख लूंगा मैं। किमे देखण जोगा कोनी तू। तेरे बाबू नै कै दिन होए खाट में पड़्या नै, है दिखाण जोगा? चिंता ना करे तू, शाम तक प्रबंध कर दूंगा मैं। किमे प्रबंध कोनी कर सकै तू। अर वा देख ले, हर चीज नी उस तै मांगणी पड़ै मन्नै, अर डठोरा दिखावैगी, सुणना पड़ै। जे तू कमांदा हो नी, किसी चीज खातर कोनी तरसूं मैं। तन्नै अपणी चीजां ही पड़ रही है, आड़ै बीमार आदमी खातर दवाई कोनी आण लाग रही। लोग बेरा नी के अपणे आप नै मान रहे हैं। मानेंगे, तेरे बरगा गेल्यां नी यो ही हाल होणा चाहिए। इसका मतलब तू मेरे कानी कोनी, उन कानी है। तो के करूं, दूध आली की लात भी खाणी पड़ै। कमावै वा है, जदे रोटी मिलै मन्नै टेम पे। तेरे गेल्यां लाग के के करूंगी, शाम नै रोटी भी नसीब कोनी होगी। बोलै और है। करड़ा काम कर दिया भाई, म्हारी तो क्याहें की इज्जत कोनी। तेरे आगै हाथ जोड़ूं, तेरी इज्जत बण जाएगी। लाग जा सुथरी ढाळ काम, एक नौकरी छोड़ै दूसरी पकड़ै। तेरा ध्यान कोनी काम में, के सारी नौकरी खराब होवै। नीत करके एक जियां टिक के काम कर ले, फायदे में रहवेगा। अर जे तू किमे कर ही नहीं सका था, तो मेरी जिंदगी खराब क्यों कर दी? क्यों ल्याया ब्याह के नै? मन्नै किसे की जिंदगी खराब कोनी करी, ठीक सै? कुंवारा ही रह जांदा कम से कम। हाँ, किमे कहूं तो बुरा भी लग गया तन्नै। चाल ले मुंह फुला के नै। के करूं इस आदमी का, कोनी समझदा यो। 50-60 रुपये। माँ। इनमें तो किराया लाग जाओ। हाँ। इनमें के होगा? धर दे इन्नै तो, पीसा की कमी कोनी, रपिये बतेरे सै। अर चाल, बाबू नै लेके चालांगे, अर दवाई दुआ के ल्यावांगे। एक बात बताऊं माँ, मैं कह के राजी कोन्या, पर जिब लग इंसान नै ना कहवै ना, इतना वो आपकी जिम्मेवारी समझै कोनी। मैं नू ना कहती, अक मन्नै मेहनत करी अर मैं नौकरी लागी, अर प्रदीप मेहनत नी कर रह्या। माँ, प्रदीप नै मेहनत पूरी कर राखी है, पर कई बार है ना, ना चाहते हुए भी किसे तै सुनाणी पड़े जा है। बेटी, मैं सारी समझूं, पर करूं के, किमे हाथ में तो कोनी। माँ, हाथ में क्यां तै कोनी, रपिया धेली सब चीज है, पर एक बात बता, देख, मैं लुगाई की जात होके भी आखिरी टाइम तक इतना संघर्ष करया मन्नै कि ना मन्नै नौकरी लागणा है। अर ये मर्द माणस होके भी नू करी जा हैं, यो काम कोनी करदा, यो काम कोनी करदा। अर माँ, बात बात पे सुनाणी जरूरी है। जै सरकारी ना लागै तो के बात होगी? कम तै कम ये बात सुण के के बेरा प्राइवेट ही पकड़ ले कड़े। बात तो बेटी तू ठीक ए कहै। के बेरा कोई बात इसी घट जा, कोई धंधा पकड़ ले, our new कहा कर, सब तै खुशी तो मन्नै ही होगी। हाँ माँ। अर देख बेटा, मैं तन्नै बहुत सुणाया करदी अर बहुत गलत समझ्या करदी। तू नौकरी लाग गई, अच्छी बात सै। अर इब तू ए काम आई सै। बाकी तो किसे तै उम्मीद भी ना थी। माँ, अपणे अपणे का काम आया करे, ठीक सै। अर मैं तो या बात पहला भी कहा करदी, माँ पढ़ूँ हूँ, कोचिंग पे जाऊँ हूँ, फार्म भरूँ हूँ, मैं भी न्यू सोचूँ मैं इस घर खातर किमे कर सकूँ। अर माँ, मालिक की दया तै उस चीज में मैं कामयाब होगी। अर ल्यो, थम यो धर द्यो, अर चलो बाबू ने दवाई दुवा के ल्यावांगे। चल। राम नै जाणै मारणे बैठ लिए भाई, इतनी गर्मी कर राखी है, अक पूछे ना। हाँ, के रह्या? किम्मे को रहा बाबू, कोनी बणी बात। हाँ भाई, फिर ये बहू बीमार रह जाएगी, हैं? अरे गाम में के एक ए माणस था, और भी तो यारे प्यारे होंगे, उन धोरै चले जाए। जा आया बाबू सारयां धोरै, किम्मे कोनी जवाब। घंटा पाछै आइए, 2 घंटा पाछै आइए, मतलब वो जो बात होया करे ना, वा बणन कोनी लाग रही। जा म्हारी फिर मैं तो उठ के आ गया। भाई, न्यू कहा करे, अपणी गर्ज में गधा ही बाप बनाणा पड़्या करे। अगले नै तू 2 मिनट कह दी, तो उड़ै बैठ जाए, के आंट लागै थी? बाबू चाहे बात 5 घंटे की हो, लेकिन किमे तै न्यू दिखै ना, अक भाई पीसे ब्योंत बण जाएगा। अगला आनाकानी ही करै था, दोहरी बात है। भाई, अगला आनाकानी करै था ना, तो किमे बात कोनी। माणस की ऊठ का भी तो बेरा लागै है, अक कितना पाणी में कौण सा है। कोई बात कोनी बाबू, देखी जागी। देखी के जागी, या बहू बीमार हो रही है, चारे नै हाथ में कोनी। समझ में कोनी आंदी करणा के है भाई। चंपा। हाँ माँ। बेटा, ले पाणी पी ले, किमे होया के आराम? ए माँ, के उन गोलियां तै आराम होगा? आई। गाम के डॉक्टर इसी दवाई दिया करे। कहवै तो न्यू था, बढ़िया दवाई है चाची, लेंदे आराम हो जाएगा। किते फर्क ना पड़्यो, 2 घंटे हो गए दवाई ले आने। के करां भाई, ले खाणा नै बणा दी तेरे खातर। हे भगवान, क्यों गेल्लै पड़ गया? किमे बणी के रुपयां की बात, सारा किमे घूमदा दिखे। 1-2 घंटा और न्यू रह गया नी, तो दिमाग की नस फाट जाएगी। हांडी जाइए फिर रोंदा। जिसके धोरै नहीं जाणा था ना, उसके धोरै भी जा आया। किमे कोनी बात बणी, न्यूए टला दिया सुसरिया नै। ओह। पाणी ल्याऊं के? पाणी तो मन्नै प्या दिया भाई, न्यू बता, जौन सा काम गया था, उसकी के रही? बे माँ, कोनी बण्या वो काम, ये बता के करूं? के करूं? अरे तो इस बहू का के रहा, दवाई कोनी दिवा के ल्याणी? मैं सतीश तै ही कहूँ था, हाँ भाई, तू दे दिए दवाई पाणी जो भी है, पाछा दे देंगे। उस पर दवाई दिवा ली, न्यू आराम होंदा और नहीं तो इब नै ठीक हो जा रिया। फिर एक काम कर ले, हाँ, तू भाभी तै बात कर ले, वा दे देगी पीसे। शर्म तो कोनी आंदी होगी रै तन्नै कहंदिया नै। ये तो तेरा बाप पै रपिये लगाए सैं उसने। और वा न्यू बता, उसके खर्चे कोनी, हैं? बराबर नहीं सै, क्या खातर देवै थी वा रपिये? फिर माँ बात तो कर ले करे, बात करी तो बेरा पट्या करे, उरे नंबर बनाण लाग रही तू। नंबर भी मैं बनाऊं थी। या की भाभी तो। माँ कहवेगी तो भी कोनी रपिये तो। काल परसों तो बाबू का इलाज करा के हटे हाँ, ये भी आ पड़गी खाट में। चंपा। हाँ बेबे। बेबे, चाहे काल नस पाट दी, चाहे इब 1 मिनट में पाट दियो, इस आदमी नै कोनी तेरे तै कोई मतलब। क्या तो भाभी, कम तै कम मदद करनी चाहिए तन्नै, अर तू इस तरह नहीं बोल बोलै। के बात, मेरे माथा में लिखी जा रही है के? अक सब नै मैं संभालदी हांडी जाऊं, कमा ले अर कर ले, अर जे नी कमाया जांदा नै, तो काढ के जेवड़ा फेंक दे गल में तै दे दे तलाक। या किते हांडी जाओ, किते मरी जाओ, जे नी घर बसाणा बस की था, तो रांडा रह जांदा, मोडा बण जे, पड़वा के कान मांगदा हांडी जांदा अर खाई जांदा। बस कह दे तो नास तले ना कर दे है। सुणे जा बेटा, क्यों तेरे में कमी है? जा बड़सर धंधा करे तो तन्नै कोई किमे कह दे, हैं? इस बहू की आसंग कोनी, गोज में तेरे चार आने कोनी, न्यू बता इब क्यूकर इलाज करावेगा, दिखै है किमे? दिखण लाग रही रे बाबू, मेरी कमाई। भाई, तेरी कमाई मैं मानू हूँ, फिर तेरे भी तो घर लाग रहा होगा, तन्नै तेरा घर बसाणा कोनी। देख ले, या पराई हो के भी इतना कुछ कर रही है। जो हम सोच भी ना सकते। अर थम मेरे दो पैदा होए, दोनों निखट्टू। न्यू लगा ले, उसका तो इसके गेल गुजारा हो जाएगा, तेरी रे क्यूकर पार पड़ेगी? पड़ रही है इसकी पार। बस तू दे दे, तू दे दे, यारां कान्ही जाया, 5000 तू दे दे, 2000 तू दे दे, रोज रोज कोई ना देवे, कमाए पार पड़ेगी। बस। मांग्योड़े भी उल्टे देणे पड़े सै। अरे, ये सारा कुणबा कहण लाग रहा कि मैं, थोड़ी बहुत शर्म आवे तन्ने? कोनी आंदी? तो आवे। बेच खाई। और की कह सै नी तू? अक यो इलाज कराओगा? मेरे ना का तो यो उसे दिन मर गया था, जिस दिन मैं बीमार पड़या था। हाथ ला दिया आगे बाबू, मन्ने चारे ने ना मिलते कित्ते भी। अरे भी बहू का टेम, अरे या तो तेरी जिम्मेवारी सै। मेरा टेम तो चलो कोई बात नहीं, मेरा एक छोरा और सै, उन्ने संभाल लिया मैं। इसका कौन करेगा? इसने किमे कोनी दिखदा, क्यों इतना कलेश करण लाग रहे हो? ठीक है, मर जूंगी मैं भी, छूटेगा पेंडा इसका। किसे ने मरण की जरूरत कोनी है भाभी, इब काल मदद कर दियो, चाहे मन्ने बड्डे खोदने आ जियो, लेकिन आज के बाद मैं घर ने खाली हाथ कोनी लौटूं। चाहे 100 बणियो, 50 बणियो, लेकिन घर ने लेके आऊँगा, चाहे मन्ने कुछ करना पड़ो। अर मानूं हूँ बाबू, मेरी कमी रही है, थामनै भतेरी कोशिश करी, किस किस का हाथ कोनी जोड़े, उरा मेरे बेटे ने काम दे दो, उरा नू करवा लो रे, इतनी मदद कर दो, लेकिन मैं उन उम्मीदां पे खरा कोनी उतरया बाबू। आगे तो पूरी पूरी कोशिश करूँगा, आगे कोई शिकायत का मौका कोनी मिले। ठीक सै बेटा, जै इब्बे तेरे समझ में आगी अक मैं काम धंधा कर लूँगा, तो भी किमे आठ सुणा दी। न्यू कहा करे, जागे जब सवेरा होवे, जब सवेरे भूलेड़ा बालक बाहर चल्या जा, सांझ ने घर आ जाए ना, तो उसने भूल्या कोनी कहा करे। ठीक सै? ठीक सै बाबू। ठीक सै देवर, कोई बात कोनी, जै तेरे इब भी अक्कल लाग गई ना, म्हारा बहुत खुशी सै। अर चंपा, खोल दे बेबे ओ मंडासा, चाल लागेंगे काम के। मंडासा? किम्मे ना हो रहा बाबू इसका, या तो इसका अक्कल लाण खातर हमने पापड़ पेले हैं। अच्छा, इसका मतलब या ठीक सै? ठीक सै, या कुछ ना हो रहा इसका। या तो ठीक सै, फिर तेरे तो समझ में आएगी ना? मेरे भी समझ में आएगी बाबू। अर भाई, थमने भी समझाने की यही कोशिश करूँ हूँ मैं। अपन जो भी छोटा मोटा काम मिले ना, वो कर लेना चाहिए। न्यू कहा करे, थोड़े पड़े पत्थर भारी। और काम छोटा बड़ा कोनी होंदा भाई, कदे कोई भाई शर्म कर ले कि यो काम छोटा है, मैं इतना पढ़या लिख्या हूँ ना, क्योंकि यो जो पेट रोटी मांगे है ना खाण ने, तो इन्हें रोटी चाहिए है, ना के काम। मेरा तो यो ही कहना है भाई, न्यू कहा करे धन माया कट्ठी करने की कोई ज्यादा जरूरत कोनी होंदी, लेकिन इतना तो जुगाड़ हो कि हमारा घर में बीमारी आ जा, कि हम बार त्योहार हमने भुगतने हो, या फिर हमने कहीं आना जाना हो, तो उस खातर हमारे धोरै खर्चा हो। और किसे भाई धोरै मांगण जावां, तो भाई 2 रुपये दे दे, फिर पाछा हम उसके उल्टे दे देवां। अरे एक बात और कहूंगा भाई, प्रदीप ने थोड़ी ही गलती कर दी, बार त्योहार भुगते कोनी जाया करे, बार त्योहार मनाए जाया करे। आगे बोल। हाँ, जो भी न्यू कहा करे भाई, देसी भाषा में कहा करे, पहले लठ फंसी को कह दो कि है, नहीं तो कौन राजी है। तो इसी के साथ बहुत ज़्यादा गर्मी पड़न लग रही है, इतनी गर्मी में सारे कलाकारां ने बहुत अच्छी तरीके से मेहनत करके ना अपना 100% करने की कोशिश करी है। और इसने मंजिल तक थम लेके जाओगे तो वीडियो ने लाइक और शेयर कर दियो, कमेंट कर दियो प्यारे प्यारे, और चैनल ने सब्सक्राइब भी कर दियो भाई। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। टेन टेने।